अस्सलाम वालेकुम, क्या हाल चाल हैं, कैसे हैं सब ठीक ठाक हैं, खैरियत से हैं? जल्दी से कहिए अल्हम्दुलिल्लाह, हम सब ठीक हैं। मैं भी बिल्कुल ठीक ठाक हूँ अल्हम्दुलिल्लाह। जी, अब मुझे बताइए कि हम किस क्लास में मौजूद हैं? उर्दू की क्लास में। और उर्दू की पिछली क्लास में हमने क्या काम किया था? तख्लीकी लिखाई की मश्क को शुरू किया था। और इस दफ़ा हम क्या लिख रहे हैं? हम ड्रामा लिख रहे हैं जी। और हमने जो मौजू चुना है वो है पड़ोसियों की मदद। और इस ड्रामे के लिए हमने पिछली क्लास में क्या किया था? हमने एक खाका तरतीब दे दिया था जिसमें हमने बहुत सारे अल्फाज इकट्ठे किए थे जिनकी मदद से आज हम मकाल में लिखेंगे। तो तैयार हैं फिर आप? तो जल्दी से उस खाके को सामने रख लीजिए। आपने कॉपी में बनाया था? शाबाश। तो जल्दी से कॉपी खोलिए, खाका सामने रखिए ताकि मिल के हम मकाल में लिख सकें। चलें फिर बनाए मकाल में। चलिए जी। तो फिर सबसे पहले मैंने भी वो खाका सामने रखा था और फिर जो मकाल में कि किसने क्या कहा, क्या बात हुई होगी, मेरे जहन में आते गए, मैं लिखती चली गई। किरदार हमने सोच लिए थे ना, कौन कौन है हमारे ड्रामे में? उमर एक छोटा बच्चा है, और फिर मरियम, एहसन जो बहन भाई हैं, और उनकी अम्मी। ठीक, 4 किरदार हैं हमारे पास। तो अब हम इनके कहे हुए मकाल में सोचते हैं और लिखते हैं। खाके को देखते हुए मेरे जहन में आया कि मरियम ने कहा होगा या पूछा होगा कि क्या हुआ, खैरियत तो है? जाहिर है जब तबीयत ख़राब है, उमर ने भी कुछ कहा होगा तो मरियम ने ऐसा तो पूछा होगा कि क्या हुआ, खैरियत तो है। तो मैंने ये मकालमा लिख दिया। आपको पता है ना, हम पहले भी ड्रामा लिख चुके हैं कि जब मकालमे लिखे जाते हैं तो किरदार का नाम लिखा जाता है, फिर उसके सामने उसकी कही हुई बात लिखी जाती है। ठीक, इसी तरह से आपने भी लिखना है। आगे बढ़ते हैं। और क्या बात हुई होगी? उमर से पूछा गया होगा कि भाई क्या हुआ है, क्यों हुआ है? तो उमर ने कहा होगा, क्या कहा उमर ने? उमर शायद मौसम की वजह से, शायद मौसम की वजह से। ठीक है, यानी तबीयत के बारे में पूछा होगा तो उमर ने कहा होगा शायद मौसम की वजह से ख़राब है। आगे बढ़ते हैं। और उमर ने क्या कहा था? हाँ, उमर ने कहा था, मदद के लिए बुलाया था, मेरी मदद करें, मेरी मदद करें, आवाज़ें दे रहा था उमर। तो मैंने ये भी जुमला, ये भी मकालमा लिख दिया कि उमर पुकार रहा था, मेरी मदद करें, मेरी मदद करें। इसके अलावा फिर मरियम ने और क्या किया होगा? मरियम ने अपने भाई को बुलाया, मरियम, एहसन, एहसन, जल्दी आओ, बाहर आओ। मरियम ने आवाज़ें दी अपने भाई को। उसके बाद और क्या क्या हुआ? उमर का एक मकालमा मैंने लिखा कि उमर ने कहा मेरी अम्मी को तेज़ बुखार है, पता नहीं क्या हो गया है। जाहिर है वो परेशान था, तो उसने बताया कि मेरी अम्मी को तेज़ बुखार है, पता नहीं क्या हो गया है। उसके बाद मरियम ने कि कुछ कहा होगा, जाहिर है बातचीत तो चल रही है। फिर मरियम ने कहा ओहो क्या हो गया आंटी को? मरियम भी परेशान हो गई और उसने कहा कि भाई क्या हो गया आंटी को? उसके बाद एहसन भी तो था वहाँ पे ड्रामे में। फिर एहसन ने क्या कहा होगा? एहसन ने कहा क्या हो गया, क्यों इतनी ज़ोर ज़ोर से आवाज़ दे रही हो? ठीक है, क्योंकि मरियम बुला रही थी ना एहसन को आवाज़ दे के। तो एहसन ने फिर ये कहा कि क्या हो गया, क्यों इतनी ज़ोर ज़ोर से आवाज़ दे रही हो? फिर मरियम ने भी कुछ कहा। मरियम ने कहा एहसन हमें उमर की मदद करनी चाहिए। ठीक है, ये तो बहुत ही अच्छी बात है कि क्या कहा कि एहसन हमें उमर की मदद करनी चाहिए। और क्या क्या बातें हुई होंगी? उमर ने ये भी तो बताया होगा कि उमर ने कहा मेरी अम्मी की तबीयत बहुत ख़राब है, मेरी अम्मी की तबीयत बहुत ख़राब है। इसके अलावा फिर और क्या क्या बातें हुई? मरियम ने कहा अरे क्यों ना हम किसी से मदद ले लें। मरियम ने क्या कहा? क्यों ना हम किसी से मदद ले लें। लेकिन फिर एहसन के जहन में क्या आया होगा? एहसन ने क्या कहा? एहसन का एक मकालमा लिखा कि एहसन ने कहा लेकिन हमारे अम्मी अब्बू घर पर नहीं हैं। ठीक है, फिर उमर ने दरख्वास्त की होगी। उमर ने कहा जो करना है प्लीज़ जल्दी करें। ज़ाहिर उमर परेशान था, तो फिर उमर ने कोई ऐसी बात भी की
اس کے بعد احسن نے سوچا، احسن نے کہا، میں نے احسن کا ایک مکالمہ لکھا کہ احسن نہیں رکو، میں امی کو کال کرتا ہوں یا امی کو فون کرتا ہوں۔ پھر احسن نے اور کیا کہا، امی ابو بس پہنچ رہے ہیں، لو آ گئی امی۔ ٹھیک ہے، یہ مکالمہ بھی احسن کا ہو گیا۔ پھر مریم نے کچھ پوچھا بھی تو ہوگا نا جب اس نے کال کی تھی، تو مریم نے کچھ ایسا کہا ہوگا کہ مریم کیا کہا امی نے، ایسا کچھ پوچھا ہوگا۔ پھر آگے کیا کیا ہوگا، امی جب آئی ہوں گی تو امی نے بھی تو کچھ کہا ہوگا، تو امی کا مکالمہ ہم لکھتے ہیں کہ امی نے کہا عمر پریشان مت ہو، ہم ابھی آپ کی امی کو ڈاکٹر کے پاس لے جاتے ہیں۔ پھر یہ سن کے تو بھائی فوراً عمر نے کہا ہوگا، عمر نے کہا اللہ تیرا شکر ہے۔ ٹھیک ہے، اور کیا ہوگا، پھر عمر نے شاید کہا ہوگا، عمر نے کہا کہ میں بھی ساتھ چلوں۔ ظاہر ہے وہ امی کے لیے پریشان تھا تو اس نے کچھ ایسا بھی کہا ہوگا۔ اس کے بعد اور کیا کیا باتیں ہوئی ہوں گی۔ پھر ایک مکالمہ اور میرے ذہن میں آیا کہ احسن نے کہا کہ جی امی آپ فکر نہ کریں، ٹھیک ہے، کیونکہ وہ ڈاکٹر کے پاس لے کے جا رہے تھے، تو احسن نے کہا جی امی آپ فکر نہ کریں۔ پھر امی نے کچھ یوں کہا ہوگا، ایک امی کا مکالمہ ہم لکھتے ہیں کہ امی نے کہا نہیں بیٹا آپ مریم اور احسن کے ساتھ گھر پر رہیں اور احسن عمر کا خیال رکھنا۔ ٹھیک ہے، کیونکہ وہ ڈاکٹر کے پاس جا رہے تھے تو امی نے کہا ہوگا کہ آپ سب ایک ساتھ رہیں، اور احسن سے کہا ہوگا عمر پریشان ہے اس کا خیال رکھنا۔ اس کے بعد کیا ہوا ہوگا، کال بھی تو کی تھی، تو جب کال کی پھر کیا ہوا ہوگا، یا کال آئی ہوگی تو مریم نے السلام علیکم بھی کہا تھا۔ کب کہا تھا یہ ہم دیکھتے ہیں آگے۔ اس کے بعد عمر نے کیا کہا، عمر نے کہا آپ سب کا بہت شکریہ، آپ نے میری بر وقت مدد کی۔ ٹھیک، اور کیا ہوا ہوگا، امی نے کہا، امی کا ایک مکالمہ لکھتے ہیں کہ جی بیٹا عمر سے کہنا کہ اس کی امی کی طبیعت کافی بہتر ہے، ڈاکٹر نے دوائی دے دی ہے، ہم بس گھر آ رہے ہیں۔ ٹھیک ہے، اور کیا ہوا ہوگا، احسن نے پھر کیا کہا ہوگا، ایک مکالمہ اور لکھتے ہیں احسن کا۔ احسن نے کہا ہوگا کیسی باتیں کر رہے ہو، پڑوسیوں کے بھی کچھ حقوق ہوتے ہیں اور ہمیں ایک دوسرے کا خیال رکھنا چاہیے۔ جی، تو اس طرح ہم نے ڈرامہ لکھنے کے لیے بہت سارے مکالمے آج لکھ لیے۔ 4 کردار موجود تھے، ان چاروں کرداروں نے کیا کیا باتیں کی ہوں گی ڈرامے میں، وہ ساری باتیں ہم نے آج لکھ لی ہیں۔ لیکن آپ نے نوٹ کیا کہ ابھی اس میں کوئی ترتیب نہیں تھی، سننے میں مکالمہ سننے میں ڈرامہ سمجھ نہیں آ رہا ہے ابھی، یعنی ترتیب نہیں ہے۔ آپ ترتیب سوچئے گا کہ آپ کے حساب سے کیا ترتیب بن سکتی ہے، پہلے کیا ہوا، پھر کیا ہوا، پھر کیا ہوا اور اینڈ کہاں ہوا۔ جو ترتیب آپ سوچیں گے وہ وائس ریکارڈنگ میں آپ اپنی ٹیچر کو بتائیں گے، اور جو ترتیب میں نے سوچی ہے وہ آپ سے میں انشاءاللہ اگلی کلاس میں شیئر کروں گی۔ تو آج کے لیے پھر مجھے دے دیجیے اجازت، اللہ حافظ۔